भिया तारी भेन रोवच। हरदेम आयो रे ऊ बालपणो, ऊ बालपणो वीरा ऊज आंगणो। वो आंगणेम तारो मारो रमणो, रमतू रमतू वीरा लढाई करणो, लढाई करण घडी भर खूब रोणो, घडी भर रोणो वजी एक वेजाणो। भूक लागी वीरा तोन बाटीम खराई, लागी रे तरस तोन पाणीम पराई, लागी रे ठोकर तारे कन धाटी आई, दुःख हुवो तोन वीरा म खूब रोई। दुःख तोन वच, आसू मार आवच, वा, वा। वीरा तारी भेन रोवच। एक याडी छ, ज्यादा रीस आवगी तो अवलादेन एक चापट मार दच, ज्यादा जर छोरा रोयेन लगो तो गोदेम लेलच न ऊई रोयेन लग जाव। हा। एक याडी छ, दुसर एक भेन छ। जना वो भाईन त्रास वच, जना भाईर आंकी मेती आसूर धारा आवच, जना वो भेनेर बी आंकी मेती वोर सरू आसूर धारा आवच। ये दी नाता जगेर माई असे पवित्र छ की आपणो दुःख ओनेर माई लेर ताकत, हा, हा। ओनेर माई फक्त याडी आणि, हा, हा, भेन। ये दी नाता सेती पवित्र छ। अन तमार हमार कर्तव्य छ ये नाता तगाता आतेती निभान जायरो। चालू विषय प्रिया पंडित बाबाराव राठोडेर सामुती 51 रुपया, अंबादास थावरा चव्हाणेर सामुती 51 रुपया, सुभाष हेमला चव्हाण याडीरो बेटा, एनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, हमार ओंकार भाऊ झिलकरी, ओनेर सामुती हमार झांझरी वाळो भिया खूब सुंदर झांझरी बजारोच, करताना 51 रुपया दिने छ, ओन धन्यवाद। वसोज सुभाष बंडू चव्हाण 21 रुपया, शांताबाई वसंत चव्हाण याडीर बोडी छ। हमार तुकाराम चव्हाण सर हम जना बेसगे आधेक तास, तो ओनेर सामुती सुद्धा, वो याडीर बोडी सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। तो हमार चव्हाण सर हमेन परिवारे बद्दल बोलतानी बताय। हरिभक्त परायण शांताबाई मोतीराम जाधव, एनेर सामुती 51 रुपया बहुमान आयो छ, धन्यवाद, धन्यवाद। तो हमार चव्हाण सर केला की परिवार खूब संस्कारी छ, खूब आचारी छ, विचारी छ, तन मन धनेती याडी बापेर सेवा किदे आणि वोनेर अतरी एकी कला छेनी, एकी खूब जबरदस्त छ। आत एकीच महत्वेर छ। हा। ये जगेर माई जना रेन जायेर छ नी। एकी महत्वेर छ। कौरवे कन खूब सैनिक वेते, पांडवेपेक्षा जास्त वेते। हा, हा। चार अक्ष जास्त वेते। हाव नी। आणि एवढी पांडवे कन कमी र। पांडवे कन कमी र, सात अक्ष वेते, एनेर कन चार अक्ष जास्त वेते, 11 अक्ष वेते। हा। पण तरी 11 रेर बाद बी एवढी एकी न र, चलबिचल र, कहा तो मार्गदर्शक आचो न र। पांडवे कन सैनिक भलाई कमी वेते, पण मार्गदर्शक आचो। मार्गदर्शक पॉवरफुल र। हा, भगवान र। हा, भगवान र। करताणी केर छ की आता एकीर। हा। बळ मोठो छ। घणो बळ मोठो छ। रावण हरो का, रावण आतेशिक झुरो का, रावण आतेशिक सारी वात रामेपेक्षा जास्त रेर बाद बी आता धरणी पर या पडताणी, धुळेर माई भरताणी चलो गो। जना रावण, राम वोन पूछच की तारकन सारी वात मारपेक्षा ज्यादा रेर बाद तू हरो का? जना रावण वोन कच की हारेर कारण एकच छ की मारो भाई तार बाजूती वेत्तो। हा। अन तारो भाई तारच बाजूती वेत्तो, हारेन मारो भाई कारण छ। आवडा बोलो रावण आत भाईर बगैर अधुरो छ, तो तमार हमार काई चालिये काई? चालेनी। काहीच चालेवाळो छेनी। करताणी काही मांगू देवा तोन दान रे भगवान। याची माती दहा मानेना। काही मांगू देवा तोन दान रे भगवान। याची माती दहा मानेना। ए हे हे, काही मांगू देवा तोन दान रे भगवान। काही मांगू देवा तोन भगवान रे। आची मती द भगवान। भगवान। काई मांगू तोन हीरा मोती। अरे वा वा। ठालो आणू, ठालो जाणू जातेती। वा। ठालो आणू, ठालो जाणू। ठालो जाणू। बस काई मांगू? काई? बणा द प्रभु इंसान रे भगवान। अरे वा। बस इंसान बणा द, मनक्या बणा द, हीच मांगणी तार कनती, दुसरो काई मांगा नी। टाइमेर फरक छ आत। हा। मनक्याई भगवान बण जावच। बणच नी? बणच, बणच। मनक्याई भगवान बण जावच, पण करणी करणू लागच मनक्यारो। देव बणच। देव बणच। आता छ चान्स पत्रा। छ, छ। बणतू आई छे। हा। टाइमे टाइमेर फरक छ ना म्या। हा, महाराज। हा। एकादी घणो आचो गरबेर माई जर बालबच्चा पोसागो नी, तो 6-7 किलेर जन्मेन आ जावच। घणो, हा? घणो आचो जर गरबेम बालबच्चा पोसागो तो 6-7 किलेर जन्मेन आ सकच। कती जायनी 6-7 किलेर। आ सकच। काई न केऊ कणू महाराज। आ सकच नी। कसे नाय? येरो कोण हो काय बा, हवलदार रावल्यार? काई वेगो वन? येर 1.25 किलेरोज होच। 3.5 किलेर रे। अरे तार तांडरीचं 3.5 किलेर, ई ध्यान रखाडे रो, पेले मोज घर जान। मारकन बोलेर जे बेन रो, मग खरो मोज माफ कर नाही। बेन पछू कतर 1.25 किलेर बालबच्चा सोया कुकरन नामे। अरे एकेच हाते सवार लागी। कुकरन। हानू हाते लेल ती छोरान आपण काई छोर ना? शौर्य। हा, शौर्य। हा। झू, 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 पुआ। जना सोगो। सोगो ये बा। पण 6-7 किलेर आव चा 1.25 किलेर आव। हा। तार इमानदारीत कोण वटामेल करेर तोन जमच। आपणेन जमेन रे बा। पच? ओ बेटी लार, लाडकी भेन। ओ बरोबर वटावच। बरोबर वटामेल कर। बरोबर मेलच। आणि तू कधी देखे फेकेन जाईस, तो रिक्स मत लेस। कशेर? वटायर। का? बालबच्चा लुळुक पुळुक रचा, तुटफुट को तो कुण भरन दा? जेरपेक्षा दूरतीच टाटा कर दे रो। मिलेंगे 1.5 साल के बाद। Bye bye. पण जाय तर सुरुवात जमेनी। पण जना वोन 1.5 वर्ष, 2 वर्ष वे जावच, कतरा सुंदर दिसावच। बाप, एक नंबर सुमार। कोई वटाल? कोई चुंबल। ई देखी छोरा बेटो। हा, ई। भजन बोलच नी? हा, देख। कतरा सुंदर छ। बचड को चुमणो वाटरो छो। पण बादेम चुमूचू भजन में। कोई वटाला? कोई चुंबला चो। कुणस अवस्था छ? बाल अवस्था। बाल अवस्था। बालपणेर माई कोई वटाला? कोई चुंबला। जवानी माई? जवानी में चुमच। हा? अरे जवानी में चुंबरे छ। काय आब्या? मार्याडी मारमुडो कराई चुंबलत। हा, ई बात पटी, मार्याडी बी मारमुडो कराई चुंबलत। अबे बाळ्याडी चुंबरी कोण बोला, आपण काय करा? अरे हो। बालपणेम कोई वटाला? कोई चुंबलत। जवानी माई? जवानी में चुंबरेच महाराज, जेर जेर हिशोबे। आपण हिशोबच राहतो नी आपण। अन बुढापे में? हा, बुढापे में चुमाच कच। म्हणजे? सारी जाबडा हानू हानू माई भरा चुमीच कच का डोबलामा? डोबला कुकरे चुमीच। पण अब एखादी डोकरा बी बा। हा। पण वन पछताणू काई, हा। मन कोई चुमरेच कोनी बा। वन पछतायेर कामच छे, वन चुमे वा चुम गे। वन वर बालपणो मळो महाराज। मळो तो। बस। जेन वन खांदे पटायर खांदे पटाय, जेन कपडा पेरायर कपडा पेराय, जेन हंगोळी करायर हंगोळी कराय, जेन मुंडो चुमेर वन मुंडो चुमे। हा। वर टाइम चलो गो। टाइम चलगो। अब ई बाल बच्चा छ। हा। येन घमेंड करणो काई, मन घणो चुमरेच बालो। कोनी, कोनी, ज्यादा घमेंड न करणो। जसो डोकरा बालपणे माईती बुढापेम चलो गो, हा। वसो तार बी बुढापो आंग वाट देखता नी। वाट देखरोच रहो। जवानी जाके आती नहीं, बुढ़ापा आके जाता नहीं। जाता नहीं, डायरेक्ट मसाण। जवानी चलगी तो होटो आये नी, अन बुढापो आवगो तो असो बॅनर लगाए से पीछो छोड़े। डायरेक्ट मसाण काई। चल घंटी बजा। कब्र तेरी मंजिल है, ये तो सब बाराती है। बाराती है। हा, करताणी केर छ की ये चालू विषय प्रिया। बंडू हेमला चव्हाण याडीरो मोटो बेटा, एने सामुत 51 रुपया। पार्वताबाई बंडू चव्हाण 21 रुपया, विजय बंडू चव्हाण 21 रुपया, प्रकाश पवार 21 रुपया, मीराबाई प्रकाश पवार 21 रुपया, संतोष शेषराव चव्हाण 51 रुपया, संदीप विनायक आडे एनेर सामुती 51 रुपया, अंकुश हेमला चव्हाण 21 रुपया, सुमित्राबाई अंकुश चव्हाण 21 रुपया, शिल्पा विजय चव्हाण एनेर सामुत 21 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी। हा, काईतरी तू करजो रे, मरताणी न उरजो रे। काईतरी तू करजो रे, मरताणी न उरजो रे। काईतरी तू करजो रे, मरताणी न उरजो रे। काईतरी तू करजो रे, मरताणी काईतरी तू करजो रे, वा, वा। मरताणी न उरजो रे। वा। काई दुखी मने माई, तू आनंद भरजो रे। वा, वा। याडी बापेरी तू आत भिया करल र थोडी सेवा। वा, वा। कर सेवा आय देवा, घर बेटू मळ जाय मेवा। वा, वा। याडी बाप मळे तोन, ओरे पगेम पडजो रे। हा, हा। काईतरी तू करजो रे। मरताणी न उरजो रे। हा, आजी याडी चलेगी। आज जर येर आटीच विचार आत तन मन धनेती आत तळमळ करू किदे, रो रो नातेशी कुणसी परिस्थिती आवगी। लाखेती करोडेती रुपया जर आतेशी कुणसी मंदिरे बी चढाय, तरी वो याडी आत एक एक क्षणे सारू आत आयनी। आयवाळ छेनी। हा। आयवाळ छेनी, छेनी। वोर सारू भी आत जीवनेर किंमत थोडसेक हा, हा। करण जावा, वरोज नाम जीवन छ, नहीं तो नाक जन्म को आया, न आता तो भी ठीक था। वोर सारू केर छ की आयचा तो काईतरी आठवणेम रेरो काम करा। वा। आयचा तो, हा, काईतरी आठवणेम रेरो काम करा। अरे बाबा। नहीं तो जायन तो आता आयचा न जायच वाळ छा। करतानी थोडसे किंमत करेर प्रयत्न करो। हा, हा। हा, तुकाराम सीताराम चव्हाण, शिक्षक लोणार, एने हमार गुरुजी सामुती 101 रुपयार बहुमान छ। मनख्या जीवनेम आणो करतानी किंवा आपणो जीवन पाणीरो बुडा छ रे। ई गाना छ। ई आपणो जीवन गाना छ। तो ये जीवनेर माई जे संधी छ, ये जीवनेर माई जे चान्स पुन्हा पुन्हा मळेनी। करता पहिलं लके ऊच बोल दूचू। मनक्या मनक्या जीवनेम आणू, काईतरी रे कीर्ती कमाणू। पच स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू, पच स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू। ओ केरी छेनी माड़ी रे, केरी छेनी बंगला, कोई दन राखेरो ढगला। मरेर वेळा पा मळेनी धोती सेला, ती दन कोई गुजार लेणू रे। कुकड़ी काड़ी रे, बाद भरे पिला, बचपन भारी किदी वेला। फूटगे पकोड़ा, वेगे पटोड़ा, याडी बापेन छोड़न पड़ जाणू रे। मनख्या जीवनेम आणू काईतरी रे कीर्ती कमाणू, पच स्वर्गेर सीढ़ी चढ़ जाणू। हा, वोर सारू केर छ की याद भिया, मनख्यार जन्म अनमोल छ, जेर आपण किंमत भी करू शकानी, वोर नाम अनमोल कच। करतानी ये जीवनेर किंमत ऊच छ, जेर मोलच छेनी। हा। विनोद हरिदास राठोड, येनेर सामुती 51 रुपया छ। नाईक साहेबेर भजन बोलो करतानी। रमेश, कायची? रमेश मुंजाभाऊ, रमेश मुंजाभाऊ राठोड येने सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करतानी जीवनेन काईतरी दिशा मळाय सारू आपण आते शिकायचा। जीवनेन दिशा मळणू ईज मनक्यार तमार हमार जीवनेर सेती मोटो कर्तव्य छ। आता प्रॉपर्टी करोडेती अरबो खरबो रुपया कमाताणी लोक आता धुळेर माईच भळरेच, अन भीक मांगेवाळो भिकारी सुद्धा धुळेर माईच भळरोच, केनी आता वेगळी फॅसिलिटी छेनी। छेन सारखोच, आया वैसा गया राजा रंक फकीर। वा, वा। कितने सिंहासन छोड़ चले, पग पड़ी जंजीर। वा। हा, सिंहासन छोड छोडताणी बादशाह चले गए आतेशिक। तो तमार हमार काई वेगळी आता व्यवस्था छेनी। आये वैसेच जाणू लागेवाळो छ। वरसारू केरच भैया की जतलग हालचाल छ शरीरेम, बोलरेचा वतलग मीठो बोलो। हालचाल छ वतलग आची बात एक प्रकारे करेर प्रयत्न करो। वा रे वा। ईच जीवन छ, नाही तो जीवन आतशिक शेवट कना वे जाय मालम छेनी। जीवनेन थोडा किंमत देर हा, हा। प्रयत्न करा, पुन्हा पुन्हा वेळ मळेनी। करतानी एक याडी सारू एक बोलूच, वर बाद नाईक साहेबेर बोलन। हा। हा, याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। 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 तारे चरणेरी देव लोक मांग भीक। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। नव महिना नव दन पेटे मा बगाई, जलमेन लान मन दुनिया बताई। बाबा बोल बोल। तोन मन खराई, तोन मन खराई, सोता रेगी भूख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। ओ, बाबा बोल बोल। पेटे पलेन याडी रात भर जागी, सोयेन किदी जना रात पुरी वेगी। हा, पेटे पलेन याडी रात भर जागी, सोयेन किदी जना रात पुरी वेगी। हा, ओरे माई देव बेटो, ओरे माई देव बेटो, नजरेती देख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। करतानी याडी आणि बाप आता जिवंत देव छ। याडी बापेर सेवा करेर प्रयत्न करो। वा, वा। हा, वो कचनी आता की जिवंतपणेर माई याडी बापेन पाणी परायेम जे मजा छ, वो मरेर नंतर 500 किलोमीटर ले जातानी राख वेरार माई काय फायदा? मजा छेनी। गोपीचंद पांडू जाधव येनेर सामुत 21 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी याडी आणि बाप, याडी आता जन्म दच, पण बाप आता आपण तमारो हमारो पालन पोषण करतानी तमेन हमेन लायक बणा नाकच आतेशिक ऊ बाप। ऊ बापे सारू एक गीतकार गीत लख मेलोच। उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी। झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओठामंदी हसू जरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र। बाप समजन आयेनी, बापेन समजन लेणू लागच, याडी समजन आयेनी, समजन लेणू लागच। करतानी, हा, सुनो बंजारा, सुनी गवाली। तारे बिना कुण करू रे वाली रे, पेले तू चुमा तो ना मान रे। के रे कोई भगवान रे, तू बणगो समाजेरी शान हीरा। सारी जगेन एकी नजरेती देखो, कोनी जाणो हीरा केनी यारको पारको। अरे भाई वाह। सारी जगेन एकी नजरेती देखो, कोनी जाणो केनी यारको पारको। कर ताणी करू छु म सलाम रे, तू बणगो समाजेरी शान हीरा। हा, गवलीरो हीरा, गवली मा आयो। सारी गोरून आनंद वियो। हा, गवलीरो हीरा दे, हे गवली मा आयो। हे मुंबई जातानी मुंबई गजायो। सारी तने मने माई वसवोरो नाम रे, तू बणगो समाजेरी शान हीरा। करतानी नाईक साहेब कला, गोरमाटी भूके रे जावच, पण छोरी छोरान शाळा शिकावजो। वात खरच का तो शिक्षणेरो महत्व आज आज ज्यादाच। घणो छ। हा, हा, ठीक छ। मार टाइम वेगो, 2 मिनिटेर गवळण बोलन एंड करू। हा, मुरलीरो नांद सणी तन मारो डुलगो। हा, मुरलीरो नांद सणी तन मारो डुलगो। अरे सावळे रूपे मा हरी, सावळे रूपे मा हरी, मन मारो भूलगो, मन मारो भूलगो। जना जना जावा मथुरा बाजारी, वाट अडाव नंदेरो गिरधारी। हा, भारी सताव उमुर हारी, दई दुधेर माट बाई फोड नाको सारी। अरे तरी देखन वोन, तरी देखन वोन, जीव मारो खिलगो, जीव मारो खिलगो। काळो कन्हैया मुरली बजाव, मुरलीरो स्वर मनेन मारे भाव। ओ, मुरलीरो स्वर मनेन भाव, मनेन भाव केतन मन लाव। ओ, मनेती मन बाई, मनेती मन बाई, आज मारो मिलगो, आज मारो मिलगो। आजो, आजो रे भाया पोरा दे, आजो रे सेवा भाया, आजो। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। हा, ये चालू विषय पर हमारो प्रदीप राठोड देवठाणा संत बापू टीवी ये चॅनल रो को फाउंडर, एर समुदी हमार मंडळीन 51 रुपया बहुमान छ।